जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन चैनल अनीश जी ब्लॉग में। तो आप मन कइसे हो? आशा करत हूँ संगवारी हो, आप मन बढ़िया होहू, मस्त होहू। और अभी शाम को टाइम हरे, गुरुवार के दिन, और बुधवार है। गुरुवार है, तो लड़की कुछ पता नहीं रहता। गुरुवार है। और देख सकते हो ये सामान, और इधर ये झोला में सामान है। तो आप मन से बता रहे हैं कि हमन शीतकालीन छुट्टी में कहीं घूमू जात हन, घूमने जात हन। और हमन कहाँ जात हन, वो तो सरप्राइज रही संगवारी हो। प्रिंस सब बोल दे हे काबर कि सरप्राइज करके, वो तो हमन जिहाँ जाबोन, वहाँ जाके ही मिलबोन, है ना? अगले ब्लॉग में। अगले ब्लॉग में, हाँ, अगले ब्लॉग में हमन निकलने वाला है सैटरडे को, शनिवार के सुबह। और हमन तो पहुँचबो तभी बताबोन कि हमन कहाँ जात हन तेला। तो ओकर लिए तैयारी, खाना पीना के सामान और समझ जाओ पिकनिक जात हन, त ओकर लिए सामान खरीदे हन, तेमला आप मन ला दिखात हूँ कि का का खरीदे हन हमन हा और का बनाने वाला हन वहाँ। तो चलो फिर बैक कैमरा दिखात हूँ। और ये भी कुछ है सामान, ये सब ले आखिरी में दिखाहूँ। संगवारी हो, ये अचार डब्बा भी खरीदे हूँ। अब घर में भी बने वाला है, लेकिन रेडीमेड अच्छा लगथे। बहुत घरेच के खात खात बोरिया गे करा। ठीक है, तो सबले पहले दिखाहूँ मैं हर, ये पूरा भर के सामान है, दे एमे दिखात हूँ। पढ़ना। तो ये हरे संगवारी हो, ये हरे तेल, एमे 2 किलो तेल है। पाउच वाला खरीदे रही हूँ, हम भर ले और भूल गए रहे वीडियो वोडियो बनाना है, ठीक है। तो संगवारी हो, ये हरे पत्तल खंड वाला है, अलग अलग देख सकते हो, जैसे ही कुछ पत्तल हरे। और ये डिस्पोजल पानी पिए बर, और ये प्लेट हरे जेमे हमन नाश्ता करबो। नाश्ता ला घर से बना के लेगबो, पूड़ी और टमाटर चटनी। ये हल्दी पाउडर, हल्दी पाउडर ये नेताजी के हल्दी पाउडर, मिर्च पाउडर और ये है धनिया पाउडर, लिज्जत के पापड़ और ये नमक आशीर्वाद। और यहाँ के आधा निकाल के मैं डिब्बा में डाल भी डले हूँ और इतना सारा ले जाबो। और वहाँ खाना वाना खाबो ना, तो बर्तन वर्तन मांजबो, तेकर बर ये खरीद ले हूँ। और है ये जीरा और ये सरसों। और ये बर्तन मांजे के साबुन ले ले हो पतंजलि, मैं यही यूज करत हूँ, एक ही ठा ले हूँ, ये ले जाए बर हे, अब घर यूज बर हे, वो बड़े साइज में, ओकर कारण मैं छोटे वाला ले हूँ। और ये अदरक लहसुन के पेस्ट है, काबर कि कल शाम तक तो ड्यूटी करबो और सुबह से ले परसों निकलबो ना, तो लेट होही, ऐसे करके मैं रेडीमेड वाले अदरक लहसुन के पेस्ट खरीदे हूँ, चार पैकेट थे, 5-5 रुपये वाले हरे एवरेस्ट के। जितना सारा यूज करबो तो उतना तो बची। और ये है और छोले मसाला, तो आप मन ल पता होगिस होही कि हमन हा का बनाबोन, छोले। तो छोले मसाला है, ये गरम मसाला है। और ये छोले के लिए आधा किलो, आधा केजी हरे हा, आधा किलो इतना हो जाही, काबर कि लगभग 15 झन जात हन हमन ह, तो ये तो हो ही जाही। और टमाटर चटनी भी रही। और पेस्ट बना के, प्याज वगैरह पेस्ट बना के तो यहीं से ले जाबो न, वहाँ कहाँ पेस्ट बना घिसत रह, नहीं तो हो सके तो ले जा सकथन, घिसे के रख ले जाबो। और लेकिन फोरन वोरन दे बर ना लहसुन और प्याज इतना सारा पकड़ ले हूँ मैं। आज सामान खरीद के आए ना, तहन डाल ही देम कि मैं भूल जाऊँगा, घर भूल जाता हूँ। और ये घर यूज बर हरे भाई, ये वहाँ कहाँ, हम तो शाम तक वापस आबो, सुबह निकलबो, शाम तक वापस आबो। तो ये हरे क्लोजअप यूज करथों, अच्छा लगथे क्लोजअप शुरू से। और वहाँ देखेन तो ये कोलगेट के ब्रश हरे, टूथब्रश, अच्छा लगिस तो खरीद ली, काबर कि ये में वो भी रखे के हवे। और वो नहीं, ये बेबी बाबू बर हरे टूथब्रश। और व्हील के डिटर्जेंट पाउडर, व्हील के हरे निरमा। और मोर पास आटा है ना, लेकिन कम होही करके, अब की महीना तो आखिरी होथे ना, तो 5 किलो लिए रखूँ, तो रोज बना देता। तो एला ले जाबो ना, ऐसे करके 2 किलो, 2 किलो कि 1 किलो, अरे 1 केजी के यार, मैं 2 किलो करके ली हों रे। चल हे तेला बनाहूँ घर में। मैं देखबे नहीं करे हों, 2 किलो वाले हरे कहात हों, 1 किलो वाले आटा ले। और आलू खरीदे हूँ, जो इतना परात में है, इतना सारा 2 किलो है आलू ह, हो जाही। तो संगवारी हो, इतना ही सारा है सामान जो कि मैं लिए हूँ। ये आटा और वो अचार ना, अचार ला घर यूज बर मिलेगा नहीं, तो सब टमाटर चटनी। और मैं कुछ सामान खरीदे हूँ सेल से, यहाँ सेल है ना, तो मोला सस्ता में मिल गए, तो खरीदे हूँ। तो सबसे अच्छी, ये सबसे पहले दिखात हूँ, मोर पास कंगन, पहले कंगन खरीदे रहे ना, तो छोटे हो गए रेड कलर में, और मोर पास रेड कलर नहीं, तो पीला रेड कंबाइन में साड़ी पहनने वाला हूँ, ओकरे कारण मैं ह रेड वाला कंगन खरीदे हूँ। ये हरे 100 रुपया के, देख सकते हो, ऐसे ही अच्छा लगिस। मोर माँ दे रहिस हे पैसा, वो दिन गे रहे हों ना, ये सामान खरीद ले हूँ। चल, ठीक है, तो मिल गए, एक ठने खरीदबे ना, ये पिन है, सेफ्टी पिन, इसको ना मेरे को और खरीदना चाहिए था, मैं पछता रही हूँ रे, तेरे नानी के लिए। तेरी नानी भी यूज करती है ना इसकी। हाँ, तेरी यूज करेगी। तेला ना मोला और खरीदना रहिस संगवारी हो, लेकिन मैं नहीं खरीदे। पूरा इतना सारा है ना, कतना के होही, 10 रुपया के हरे है पूरा ह। और ऐसे खरीदबे नहीं बाकी जगह, मतलब ठेला वेला में, तो एक ही ठन ला शायद 5 रुपया या 10 रुपया ऐसे कुछ लगाथे। ह पूरा 10 रुपया हरे, पता कितना जोड़ी है, एक, दो, तीन, चार, पाँच, अरे आप ना दिखेच नहीं, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, 60 रुपया के है, मोला 10 रुपया मिल गए है, 60 रुपया। पूरा 10 रुपया के हरे पत्ता। हेलो, संगवारी हो। और ये क्लचर 10 रुपया के। और ये मेहंदी लगाबोन संगवारी हो, घूमे ल जाबोन त। ते पढ़ना है कि एक हाँ बोले हो, पढ़ के आथे आथे मोरे पास। हाँ, अभी आज नहीं, कल लगाएंगे मेहंदी को। और ये खास, और ये मोर सामान है, तो ये बेबी बर भी यूज हो जाही या मोरो बर कि केल खरीदे हूँ मैं। अब ये हरे संगवारी हो, हट ना। तो देख रहे दे कैसे मोर वीडियो बनाने च नहीं दे। एमे ना मल्टी कलर में भी मिलथे, लेकिन बिक गे रिहिस मल्टी कलर ह। अब बहुत सुंदर लगथे मल्टी कलर में। ए, लेग तो। तो ये गला के सेट है संगवारी हो, दिखा, हाँ, ये दे। पहने के बाद अच्छा लगी। 20 रुपया के हरे, मोला अच्छा लगिस ना, एला मैं मीशो ईशो में बहुत देखे रहे हूँ, लेकिन एकदम ज़्यादा महंगा मिलत रहिस हे। और यह देखो, ये दे, 20 रुपया के हरे। तो बेबी बर भी यूज हो जाही, कभी शादी वादी बर करके खरीद ले हूँ, अच्छा लगी। तो मल्टी कलर बिक गे हे, आही तब बताहूँ बोलिस हे, अब मैं भी यूज कर सकत हूँ। देखो, 20 रुपया की। तो संगवारी हो, मोर में थोड़ा टाइट होथे, मैं चैन जोड़े लगी, जोड़ सकथों, मोर पास से थोड़ा ठन चैन तो। ये बहुत सुंदर लगत हे पहने के बाद। थोड़ा सा नीचे। एकर कान के भी हे, सुंदर सुंदर। ये देख सकते हो। कभी कभी कुछ कार्यक्रम होही ना, तो पहन लेबे। तो संगवारी हो, इतना ही सारा है सामान हर, और कुछ ज़्यादा नहीं, और कुछ कुछ बाकी है। सब्जी वगैरह तो कल खरीदबोन, और रात में ही सब तैयारी करे लगही, काबर सुबह 7 बजे से ही हमन ला निकलना है। तो घर तरफ के मन भी जही, हमन यहाँ से गाड़ी ले जात हन ना तूफान, यहाँ से मोतीपुर जाबो, मोतीपुर से कलकसा तब जाबो सुबह, तो 9 तो बजी जही यहाँ तक। मतलब सब बोले हन कि तैयार होकर रहना है ऐसे करके। तो जाए के तैयारी शीतकालीन छुट्टी में। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस? सब अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, कमेंट कर दुहू। और मोर चैनल में नया संगवारी होहू ते मन ह सब्सक्राइब कर दुहू संगवारी हो। आगे के वीडियो और अच्छा अच्छा देखे ल मिलही ब्लॉग। तो चलो फिर वीडियो ल यहीं करथन, कल मिलबो एक नया ब्लॉग के साथ। कमेंट तो बोली ना, कमेंट।